कृष्ण भगवान की जय। मोहन मुरलीरेवाळो, कहा काळोजी काळो, उडी आंगो आजो रे, गोकुळेवाळो, उडी आंगो आजो रे, गोकुळेवाळो। मोहन मुरलीरेवाळो, कहा काळोजी काळो, उडी आंगो आजो रे, गोकुळेवाळो, उडी उडी आजो रे, गोकुळेवाळो। धन्य केळूर हरीन, मेलो नकुल जना, काई तारो उतर, ओई दिशान काई चलो तारो उतर दिशान। गोकुळेवाळो, उडी आजो, आजो रे, गोकुळेवाळो। उत्तर दिशार वाटेन तारो नकुल बेना, 24 कॅरेट सोनो कच तेन भेना, 24 कॅरेट सोनो कच लावू रे जान। सदेवेन कुण खून कोच? हावा। सदेव जारो पण कुणसी दिशा, महाराज विचारोच। हा। ऊ जारो उत्तर दिशान। वा वा। उत्तर दिशान जारोच। हावा। नकुल घर जन छोडोच। हा। अन वोन मालम छेनी की सोनो कत छ। हावा। आणि कुणसे गटलाप छ। छ, छ, छ। मालम छेनी। छेनी। पच वोन कुण को? हावा। कुण? को। अन हमारो राजू महाराज अन दत्ता महाराज कच। हा। One side cutting करेवाळ छ कच। हा, हा, हा। म नावी जको मन काई मालम, आंगाड्या कटिंग करेवाळो रू। मन मालम छे तमार कन कातरे लेन फररे जो। हाव, हाव। मन वाटो, हा। कसेन लटा रकाळू, हाव। कटिंग कर नाको मग। हाव नी। हमेन काई मालम, हम शेत लटा बडानावाळा रा। तमार गिराईक हो जावळो रे। येंदून अतरा कळेन जारोच। हा, हा। जो मनक्या खावच पिवच ओर लटा उकडच। हाव नी, चुकलो। तम बळ ढोरवाळ छो नी। हाव नी। पाटील मिलेर पेंड बळदेन खराव। हा। चुकलो चट बळद वड जाच, लटा वड जाच। हावा। हा। हा, हा। देखो तो। हावा। पण आटो खराव। हावा। पाटील मिलेर पेंड खराव। खराव। हा? हा। आणि ऊ बळद जकोण ताजा लट रच। हा। चुकलो चट रच, लटा उकड जाव। उकड जावच। जेना पेंडच मालम छे। हावा। हाव। जेना मालक आटोच खराय कोनी म्हणजे लटा वाडेन तो कुवे। हाव नी महाराज। बराबर। कन? हा। काई किदोच? हा। माटी जारो र वाटेन, डोकरी बेटी घाटेन, कुण जारोच भिया रे। कुण जारोच ज्ञानी रे। ए, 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 वाटेन। मोहन मुरलीवाळो, काकायची डाळो, उडी आजो, आजो रे। गोकुळेवाळो, उडी आजो, आजो रे। गोकुळेवाळो। डोकरी बेटी वाटेन, कातेन जारोच छोरा। जंगलेमा कसेन जारोच हीरा। आहा जंगलेमा। फाट्याला आलं मोडायचं, कावळ्याला आलं उडायचं. गमत कस वेगी? कस वेगी? नकुलेन जायर छ, हा। वर्ष सरदा करेर छ, हा। आणि सुवर्ण कमळ लायर छ। हावा। वाटेन जारोच न एक डोकरी काई केदी? काई किदी? डोकरी। हा। वाटेन बेटी वेरी वाटेन। बेटी। छोरा कसेन जारो रे जंगलेमा। छोरा कसेन चालो रे जंगलेमा। छोरा कसेन चालो रे जंगलेमा। छोरा कसेन चालो रे जंगलेमा। छोरा कसेन आयो रे। नातो छोडे ना बेटी रे जंगाले मा। ए बोल, बोल। नातो छोडे ना बेटी रे जंगाले मा। नातो छोडे ना बेटी रे जंगाले मा। हा, हा। नातो छोडे ना बेटी रे जंगाले मा। येनी छोडे ना बेटी रे जंगाले मा। येनी छोडे ना बेटी रे जंगाले मा। येनी छोडे ना बेटी रे जंगाले मा। हा, हा। येनी छोडे ना बेटी रे जंगाले मा। हा, हा, हा। जन ऊ डोकरी वो जंगलेर माई। हा वा। छुटे लटा छोड मेली। मेली। छुटे लटा छोड देन। हा। नकुलेर मुंडाक बेटी छ। वा, वा। नकुल केरो छ, डोकरी बेटी छ। हा। येन ओलांडन जाऊं छु। हा वा। अपशकुन छ। छ, छ। जन डोकरी केरी छ, ए छोरा। हा वा। तू जंगलेम कसेन आयची? हा वा। हा? हा। अन तू केरो छी? केरो छी। डोकरी जतारीच, पण छोरा माननु को। हाव नी। तोन काय लेणो देणो छ केलागो। हाव नी। म केरी कारूनी। हा। मन जायेर छ। हा वा। तू वाटेर बाजू हो। हा वा। पण डोकरी गमत कर मेली। काय रे? डोकरी असो गमत कर मेली। हा, हा। हा? हा। ऊ तो हाती बांधा मेली रे। जंगाले मा। हा, हा। ऊ तो हाती बांधा मेली रे जंगाले मा। ऊ तो हाती बांधा मेली रे जंगाले मा। ऊ तो हाती बांधा मेली रे जंगाले मा। हा, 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 हा। गाळा छेनी। हा। बदळा छेनी, बदळा सोल छेनी। छेनी। केती बांध मेली? लटाती। शाबास, तोन मालम छ काय? हाव नी, तम महाराज, महाराज आंगेर दल में कतरा ह्याळ चोकोत, पण हमेन का केगो माटी गदा ह्याळ चोको लागो। देख ने, बिना कारण केगो का हमेन? झिलकऱ्या। हा बा, झिलकरी गरीब मनक्यानी। अरे, विला हानू कोनी केरू। हा, हा, हा। तम जको हम क्या ना आलडा आवचो। भाऊ तम भलाई कतरी कतरा हातो, काय फरक पडालो छे हमेन? हमेन गदा मत। हमेन गदा का केरो छो? हा? हो। हा? हा। हाती बांध मेली लटाती लान। हा। केळारो एक खांब करेन। हा। झोका कारो हाती नकुले मुंडाग भेन। लगा, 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 भिंगरी बोल, वटा। काय? भजन। भजन अन काय? काय सामान उठायची काय लोक रो? हा नी? हा। हा। छोरा देख रचा नेरे भगवान। से काई देखली तो जलमे मान। हा। आस खतरनाक डोकरी कोनी डिटो भगवान। हा, हा, हा। वा, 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 बहुत बढ़िया। हातीर कुणस टांग बांध मेली ती? को? कनी? हा। हा? को? कनी आब? को? केदनी पचे। मालम छेनी पचे। हो ना, काय को मालम छे? लटका मेली केळारे खांबे। हाती बांध मेली केळारे खांबे। विला, म काळो कानी रू। हाव नी महाराज। कसोई कानी रू। हाव नी। मन कचा असे कैक महाराज खागे आडकारी। कोनी आई केलागो। कोनी आई कचो। मस्त मस्त केलागो। एंदूर नळडेम बेस जाय को। हाव नी महाराज। छटाक छटाक वजन छे, हा। 70-80 किलोर माटीन धडक मारते। हाव। ढेर हाईटेम बार केऊ, पण तारपेक्षा दत्ता महाराजपेक्षा महाराज वजनेम ज्यादा छ। हाव नी। गमत असं। हा। लार बिडे सामू आपणेन धोयवाळ येत सकच। म सजच केलागो एक वात हानू पॉइंट मारन दिटो जको हमेन मारव कचू। तोन हाता जाया काय, तोन पाळलेन लो अंचले जाया हम। वो ववडी का बेस जात को बडा मान नाही। ओन मालम छेनी माटी कळकुट्याच मुंडाक नाचच केन। जब वो ववडी जान। हा, हानू आजो मुंडाक तू। हानू बेसे पण करमच। हाव नी। ववडी जान विचार करू करे। हा। पचा आवचन काहीतरी केदे निकळ जात। हा। हानू जमेनी भजन। जमेनी। हा। भजन हानू मुंडाक चावच। हावा। जाव। हा। अरे फरफुरान आव, गरमी होत से न तमेन मन होच। हावा। अन चटकुनी डिग्री आणू। हा, हो नी। आळस काढ, कुडान बगाई खान। काही तो सोबी। हाव रे। गमत असं रे। हा। जन ऊ देखरो जन डोकरी केरीच। हवा। डोकरी केरीच। काय का? तू आता आयेर छेनी, म उट्याळ कोनी। हा बा। जना ऊ केरोच मन, हा। पांडवेर कुळे मायरो। हा। पांडवेर, हा बा। कुळे मायरो। वा, वा, वा। एन बहादर वीर कच केलागो। हा बा। डोकरी केलाग पांडवेरो। हा। तो गळदाडेर मार हाकीम छ केलागो। हा बा। हा? हा, हा, हा। तो, हा, गळदाडेर वो कोई ओर औलाद गटाई चाय करन वाट देखरी छू केलागो। हा, सपना आय केन वाटच देखरी छू केलागो मा। हा? हा बा रे। पछी अब वाट देखरी छू केतना केलागो, कर युद्ध। हा, हा। डोकरीन एक बाण मारो। हा। एक बाण मारो। एक बाण मारो जना डोकरीर एक बूंद। हा, लोईर पडी। लोईर पडी। कतरा ऋषी जन्मे महाराज। हा। भक्कम छ महाराज होत। एन आच बोलो कोमळ सुवर्ण कमळ। हाव नी। वन कुण केवाळो छ? हा। सोपा खेळ नवई। नवा। सब खेल खेल के देख्या। भुसांड्या नहीं खेला केलागो। भुसांड्या गण्या सोबत जमेनी। हावा। गण्या दमे दमेती चालच। हावा। पण पक्को चालच। हावा नी। हा। हा। मग कहा? हा। विद्वान मनक्याच। हावा। सुंदर आध्यात्मिक गावच। हाव नी। गावच जन गावचच खेळू युट्यूब। केलागे हम के दिने। पमावचू मग। हाव नी। तो गावच हुशार छ। हा। उठरो जन वावडी बळगी, बळगी, बळजा चेत जात हिले नी। बळजा देनी वावडी, फुकाय देनी, अब से फुकान काय रे बोलारा। हाव नी। हा। आचो विषय गावळो मनक्या, आचो गाय मको मार मन वाट, वन वाटोच काय को मन आय नी करन के दिये। हाव, हाव। अन विषय लेणो। हा। विषय लेणो सोपा छेनी। हाव। म जर वो विषय मन घुसगो, हा। तो मन आवतो हुए तो जाणो, नी तो न जाणो। न जाणो। मन केरी अपमान करू वाटेनी। हावा। वो मारोच छ। हा। मारो काही दुश्मन न हो। हावा। मारोच छ। हा। पण विषय सारांश तोही मालम रे। वा, वा, वा। हा? हा। डोकरी केरी छ? हा। अन पांडवेर कुळे मार रे तो तोन हवा दकाळती हानू केते बरोबर वीरेन रिसावगी। हा। काढो धनुष्यन मारते बरोबर। हा। हा? हा। जन सहस्त्र बिंदू काचा। हा। वतरा लोक लढेन हुबरगे। वा, वा, वा। एकलो नकुल काय किदो? एक लोईर बुंदे माईती। चारी वडीती पकडी द्याचा। हावा। चारी वडीती लागे पकडेन। हा। नकुलेन ढाक दिने लान डाला हेट कोंडन। बोल भाई बोल। गरेवाळ वाट देखाय धन। गरेवाळ वाट देखाय धन। गरेवाळ केरेच। अर्जुन गो। हावा। आणि गवा सासीच वात छ, ओन मालम छेनी जना प्रमाणिक। बराबर छ नी। केदुन ओन। बराबर छ। ओन जमणी टांगेन जना धनुष्य मारो, हा। जना लडखडा गो, हा। पडते बरोबर अर्जुन पकडी दोच। हावा। एवढी केरेच यज्ञे सारू अर्जुन गोच, हा। आणि उजी होटो आय कोणती, हा। उ रथेप कोनी गो महाराज। हा। ये रथ लेन गे धुंडेन। हावा। रथ लेन धुंडेन गे। धुंडेन गे। हा। जना अर्जुन, हा। वो गवार जो कोणी, हा। टांगे बांधन सासी जो रथेम लेन होटो आय। हावा। आणि होटो आय जना वाट देखरेच एक वस्तू डिगरी आई, हा। हाई कना लावच को, हा। आणि कना नकुल आवच को करन वाट देखरे, पण डोकरी कोंड मेली जो कोंदून मालम छेनी। छेनी। हा। अब हाती केरो रे। हा। हाती? केरो रे। हा? हा। उ इंद्रेरो हाती रे, इंद्रेरो। रे। इंद्रेरो हाती चुकान चलगो। हा। आणि वो जना गटला माईन जारो छ, हा। टेकडा माईन जारो छ ना, वन उ डोकरी, डोकरी म्हणजे कोण रे? कोण रे? हाई तो चाय पियच। हा। वो पूछेच वाळच। हा, आमोशा। मन मालम छो हटकन काई काई पूछरेच। हा, आमोशा पौर्णिमा कोई हेळो महाराज। हा। हा नी। आमोशा पौर्णिमा कोनी विरा। हा। कुण हेती का खरो? हा, आमोशा नामे डोकरी रो। शाबास। हा। आणि उ पौर्णिमार जे वात छे नी, हा। वाते वातेरो मेळ चावच। हा। येन जसं को वाचो, हमार दोईर कस काढे आळोच कस। म तो केरो दत्ता महाराज येन जरा बेस जो। हा। आणि काई कस काढे देखे तो तेनी। हा, धोती महाराज काई। हा, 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 बलती आहात नाही। करवाच, करवाच। हम हा पाहतो, हम कसेन बोले। हा। करन गमत असर, हा। जन डोकरी, हा। कोण मेली जना घरेवाळ आयच, हा वा। आणि घरेवाळ केरेच राजा, हा। ही डोकरी केलागो डाला हेट कोंड मेलीच, वा वा। आणि येर सारू केलागो, हा। कृष्ण भगवानेर जना पगे मातो मेलिये, वा वा। जना पांडव कुळेरो केलागो, हा। पांडव कुळेरो छोरा छोड़ियो, हा। नी तो छोड़ेवाळ छेनी। छेनी। हा। कृष्ण भगवान जानवो, जेन आमोशा केरेचा, हा। वन दी बेने, हा। जेन अवदशा, हा। आणि आमोशा कच। वा। ई अवदशा कोनी जेर नाव आमोशा छ। हा। आणि ई छोरी, हा। वर पगे मातो मेल दिनी जना पवित्रपणो दखाळी, हा। जना केरीच इंद्रेरो हाती छ, केळार झाडेन बांध मेलेचा आणि ई हाय जे सुवर्ण कमळ छ, हा। जना डोकरी खून केरी छ, हा। ई तो मार बापेरो राज छ, हा। आणि मारो बाप, हा। वो तो अमृत कुंड छ, हा। आणि अमृत कुंडेर माई 24 कॅरेट कमळेरो सोनो छ, हा। दोई गटला केलागो। आवच, जावच, म्हणजे दोई स्पर्श होच। हा। एकेन एक टच होच, मिट जावच, छूट जावच। हा। मिट जावच, छूट जावच। हा। आणि जना वो दोई जोडी पांग जाय, हा। जना केलागो चटको सुवर्ण कमळ काढे, हा। तो ओ वीरेन मळच, नी तो मळेवाळ हाय नु डोकरी, हा। कृष्ण भगवानेन की, कृष्ण भगवानेन। आणि नकुलेर छुटी करनाकेच। हा वा। नकुल मात्रम जारो, नकुल मात्र। नकुल वाट झलो, नकुल वाट। गमत अस वेगी। हा। नकुल। हा। फररोच कतरा दन। वा वा। एवढी अर्जुनेन, हा। 6 महिना वेगे महाराज। हा वा। हा? हा। नकुलेन 6 महिना वेगेच। हा वा। पण 12 महिना असतानी, हा। येन धुंडेरच, 12 महिना असतानी। धुंडेर। नकुल लागो फरेन, हे कत मले सोनो मान। नकुल लागो धुंडेन, हे कत मले सोनो मान। वा, वा, वा। ओ भाई। नकुल लागो धुंडेन, कत मले सोनो मान। वा, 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 वा। नकुल लागो धुंडेन र, कत मले सोनो मान नकुल। नकुल लागो धुंडेन। कत मले सोनो मान। ए, चारी वडी देखू रे। ए डुंगर झाडी। मन मेलो रे विश्वेरो नवाडी, हरिवाडी लागो देखेना। ए ब्रह्मगिरी रे पर्वत जेना। ए भिया, ए शिवेरी वस्ती। विजरे कन अमृत कुंड रजेना। वा, वा, वा। हिरा वा, वा। शिवेर वास्तव्य छ। हावा। अन ब्रह्मगिरी, ऊ ब्रह्मगिरी पु हीर। हा। सुवर्ण कमळ र। हावा। हा? हा। आणि एवढी, हा। मजा केरो छुनी। हा। कस्तुरी। हा। कस्तुरी बागेमा। हा। कस्तुरी बागेमा। हा। कुण र? हा। गवार। वा, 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 वा। कोनी का? हावा। आणि एवढी ब्रह्मगिरी इछ। हा। जान देखरो शिवेर वास्तव्य छ। हावा। आणि वत देखरेन गे तो कसो? हा। पाणीरी चाल छ गंगा मा धार। दोई गटलारी गर्जन चाल। वा, वा, वा। दोई गटला आव, धडका आणि निकळ जाव। हा? लाट वरी वन आव। ए माये जाऊ तो जाऊ मरण। हात लंबारो तू तो आये निकान। छोरा काय कीदो रे? तू बरगो। ए वजामत। हुबरगो। हावा। देखरोच। हावा। बाप रे। हावा। ई तो घणो उंडो छ। हावा। ये हात लंबान देखरोच, हातेन आयनी। आयनी। अन वन सेन लागेन जारोच, बापण पड जना उघड जारोच अन बंद हे जारोच। हावा। अभी सोनो कुण ले जाय? हावा नी। सोनो तो काढेर छ महाराज। सोनो तो ले जायेर छ। हावा। वर्ष सरदा तो करेर छ। हावा। ले जाणू तो कु ले जाणू? हावा। दुसरे मनक्यान पुछणू खून तो मनक्या छेनी। छेनी। डोकरी की खुने जको खुने पान के चलेगो छ। हावा। पछ केती काढणो? हावा नी। हा? हा। केती काढणो? येत तो पेच छ। हावा नी। काढ नी महाराज, काढ फटको, केती काढे जोगो। काढ दू काई खनखन? हा, काढेन जाल घर सामू। हा? हावा। चारी वडी देखे लागो देख उबरन। सेन न लागता काढलू तू सोनेन। हावा। ध्यान कीधो, हरद कीधो, ध्यान कीधो, हरद कीधो, गोकुळे वाळेन भेन। मनक्या हरद करीचा। हावा। अब एक एक मनक्यान संकट जर हाव नी। तो काई कच? हा। मार याडी तारी। हावा। जे करेवाळ जको मार याडी करिये। करिये। मारो सेवा जेर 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 भावना छ। हावा। जस जस भक्ती छ वसो प्रकारे ती बलावच। हावा। मारो सेवा भाया करिये। हावा। मारो सामकी याडी करिये। हावा। मार राम रेणुका माता करिये। वा, वा, वा। हजारो संतेर नाम लिये। लिये, लिये। पण उ जन जेरो खावच, हा। जेरो पिवच, हा। कृष्ण भगवानेन ध्यान कीधो। हा। कृष्ण भगवान वो जागे पर काय हो? त्रिभुवनेरो नारद भेन। फेरी मारताणी आयो नकुलेरे कान। वा, वा, वा। काई केरोची, काई पुछरोची, हानु ध्यान करू भेन। जना वन नारंदेर हातेती के लागो। हा। मेल दिनोच नारंदेन केरो, नारंद जान हुबरगोच, प्रगट वेगोच। हावा। नकुल केरोच। काई का? बाबू रे। हावा। म कते अब कु काढू के लागो। हा। वर सारू धाव कीधो छु। हा बने। हा? बराबर। पण लायो केती? केती? भरेरो पीतांबरेन। दोरी छेनी, तार छेनी, सीडी छेनी, काई वस्तू सी युवाई छेनी, जसो दिले पर पीतांबर काढ के लागो। आणि भगवानेर नामेर चिंतन कर, बगान फेर, पळ न लागे तेता फेर, आणि काढन लेन आजो, काढन लेन। आये। भगवानेर निस्ती हनु धातु जर लागो, स्पर्श जर वियो। वियो, वियो। जेना अहिल्यान राम जावतो वळा, हा। पगेर रस धूळ लागी, धूळ म्हणजे फुफलडा। हाव नी। वो वटान वलडी भरन ऊपर कोण ठलाय। हावा। सारो जना पगेर हनु रस धूळ लागी। हा। छोरी भाटा वेन पडी ती शीळ वेन जको उद्धार वेगो। हा। भगवान के लागो पल भरेम फेक। हा। आणि पल भरेम पीतांबर हनु फेकते बरोबर। हा। 24 कॅरेट सोनं महाराज। हा। पीतांबरेती बांधन लायच उपरी। वा, वा। लायन छोरा निकळो, छोरा। निघे। अब कीदे तयारी रे, कीदे तयारी। यज्ञ करेरी रे, कीदे तयारी। हा। कीदे तयारी रे, कीदे तयारी। कुळ नायक कुळ कारभारी रे। कीदे तयारी रे, कीदे तयारी। वा, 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 वा। बोल भिंगरी। किदे तयारी रे, किदे तयारी। यज्ञ करेरी रे, किदे तयारी। कुण नायक? कुण कारभारी के लागो। अब कुण नायक छ? हा। आणि कुण कारभारी वेवाळो छ? हावा। गवारो काई करेवाळ छ? हा। आणि सोनेर काई बणावाळ छ? हावा। आणि यज्ञ कु काई करेर छ? यज्ञ कु काई? तीन मिनारी चरमोला था। अब 3 मिना बाकी छ केलागो यज्ञ करेन। 6 मिना बितान चलगे। 1 सालेर माई माई केलागो यज्ञ करेर छ रे। चाल रे भाई, चाल। ए धने तो केलो धर्म राजेन। एक ऋषी जाव जरा यज्ञ मांडेन। हानु पुन्हा उसेन। वा मेरे भाई। केन नायकी दिया, केन कारभारी दिया। हावा। धर्म केरो केनान? हा। कृष्ण भगवानेन। हावा। कृष्ण भगवानेन केरो से बलाय। हावा। पण वर्ष्य श्रद्धा करेन जसो हमारो दत्ता महाराज केन लागो। हावा। बामण लागच। हावा। वसो बामण आब ब्रह्मचारी कुण छ? हावा। हाऊ देखून लागे केलागो। वो बामणेन लावू लागे। हावा। बामणेन एक तो घर छेनी। छेनी। हा? हा। घर छेनी। छेनी। केरी वत रेनी। हा। शेजारेन कोई छेनी। छेनी। अन असी जागे जान डोकरा बेटो छ। हावा। डोकरा बडो खराब छ। हावा। यज्ञ सोईती वेवाळो कोनी। कोनी। यज्ञ विघ्न घणे छ। हावा। वर्षे श्रद्धा करतू होणा। हा। येन वत लाय। हा। गौवार पूजन कुण करेवाळो छ? हा। गौवा कत काई करेवाळ छ? हावा। सुवर्ण सोनो कत मेलेवाळ छ? वा, वा। आणि कुणसो माटी लावाळ छ? हा। अब यज्ञ कुकु वच, अतिथी आंग मस्त मजा छ। हावा। भजन सांभळे सरीको भजन छ। हा। हम केनी विपरीत शब्देती बोलेवाळ मनक्या कोनी, पण थोडसेको स्पर्श करन बोले सोई मजा यायनी, तम हासोनी बी। हाव नी। नुंग रेछो। हाव नी। जमेनी वम विनोद बी चावच। हा। आणि तम रीस करेर छेनी किंवा म मोटो, हा, आणि हम दत्ता महाराज मोटो हानू काई छेनी। दोई तमारच छा। आणि आता आमेले छा, अबे ताणी बोले टाइमेरो बंधन छ, हा। टाइमेर बंधन आवे थांबेवाळ छा। हा। आणि आब मात्र वर्ष सरदार, हा, पूजन चालेवाळो छ, दिवो केम लगावो छ, हावा। पाणी गंगारो केम घाले छ, हावा। आणि काई काई लागत जको हाई आज जे लगा मेले छ, हावा। ई कसो कसो वेवाळो छ, कुण काई लगाय, कुण काई जा लगाय। अतरा बोलन मारे पुरता मारो कार्यक्रम थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नायक।